GSM मैथिली हिट्स नव नव ऑडियो वीडियो सबसे पहले देखबा के लेल हमर दिल के दौरा में के सनम लागैया जन्नत तोहरत तोरत दिल के दौरा में के सनम लागैया जन्नत तोहरत तोरत तू थकला नहीं के हमर दिल तोहरत तोरत दिल के दौरा में के सनम लागैया जन्नत तोहरत तोरत दिल के दौरा दिल के सनम अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को। दिल गम गे तू हर दम गे जान भूलबो ने तोहर जखम गे से दुखैया हाथ जोरत जोरत दिल के दौरा में के सनम लागैया जना तोहरत तोरत दिल के दौरा में के रुला देला राइटर बादल के तू झूला देला हो तू भुला देला के रुला देला राइटर बादल के तू झूला देला ओहो धर्मेंद्र के तोरा जान मोहरत मोरे